अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ नाउ। पनवाकिल मां ब्रेकिंग न्यूज़ अची रही आहे तव्हां सां शेयर कयूं पिया त जिते पनवाकिल भरिसां बाइजी थाणे जी हद ॻोठ चोंगा जा रहवासी 3 नौजवान 4 ॾींहंनि खां पुरअसरार नमूने गुम थी विया आहिनि। पनवाकिल भरिसां बाइजी थाणे जी हद ॻोठ चोंगा जा रहवासी 3 नौजवान 4 ॾींहंनि खां पुरअसरार नमूने गुम आहिनि। वारसनि पारां टिन्ही नौजवाननि जे अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे। इन हवाले सां पनवाकिल मां रिपोर्टर न्यूज़ नाउ माजिद महज़र असां सां लाइन ते मौजूदु आहे। माजिद, आगाह कजो इन हवाले सां वधीक। पनवाकिल जे बैगी थान जे हथ ॻोठ चुंगा जे रहवासी 4 ॾींहं लॻ 3 नौजवान अलीरज़ा कलोड़ो, अख्तियार कलोड़ो ऐं फरहान कलोड़ो पुरअसरार नमूने गुम थी विया आहिनि। वारसनि पारां पिणु अगवा जी पिणु शक ज़ाहिर कयो वियो आहे। वारसनि मूजिबि 3 नौजवान 4 ॾींहं लॻ ॻोठ खां शहर तरफ़ आया त गुम थी विया आहिनि। गुम थी वियनि जे वारसनि SSP सकर खां मुतालबो कयो आहे त असांजा जेके नौजवान आहिनि उहे जल्द आज़ादु कराए वञनि, जीअं असां पहिरियों सुख जो साह खणी सघूं। ठीकु आहे, माजिद महज़र रिपोर्टर पनवाकिल असां सां लाइन ते मौजूदु हुयो, जेको तमामु तर सूरत-हाल खां आगाह करे रहियो हो। पंहिंजे नाज़रीन खे ब्रेकिंग न्यूज़ खां आगाह कयूं पिया त पनवाकिल बाइजी थाणे जी हद ॻोठ चोंगा जा रहवासी 3 नौजवान पुरअसरार नमूने गुम थी विया आहिनि। वारसनि पारां टिन्ही नौजवाननि जे अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे। वारसनि पारां SSP घोटकी खां बाज़ियाबीअ लाइ मुतालबो पिणु कयो वियो आहे।